ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ नमो नारायणाय। ॐ विष्णवे नमः। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु। मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु।
मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा
मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय
वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतः प्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलमपुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धो
शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतप्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलम पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतप्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलम पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतप्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलम पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतप्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलम पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि गणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शुद्धोद्धवोऽखिलाधारो भगवान् भक्तवत्सलः सर्वेषां रक्षकर्ता च विष्णु सर्वगतप्रभु मङ्गलमं भगवान् विष्णु मङ्गलमं गरुडध्वजा मङ्गलम पुण्डरीकाक्षा मङ्गलाय तनोहरि।